तो संगवारी मन ला जोहार हे, नमस्कार हे, स्वागत हे संगवारी हो हमर लाइव वीडियो में। नहीं बेटा, सोनू खरे, ये सोनू आहे संगवारी हो। जय जोहार संगवारी हो। दाढ़ी में सब पूरा सफाचट कर दे, कृष्ण भगवान बनहूं फाग प्रतियोगिता में चल के। अब एकर पापा लेगबे नहीं करिस एला। ये मेरे बचवा, एक झोक बचवा उधर है और ये हम है। अरे देखो, बलून है। आ तो इनका फुग्गा मारूं। आ तो रही सर। हाँ, ज्वाइन कर। ज्वाइन लिखा तेरा, ज्वाइन करना है। करते हैं। छोनू मोनू। राम राम दोनों भाई को। राम पूनम। जय जोहार। तो आवाज ला कम कर। अरे भाई, काबर आए हवे? काबर आए हवे हमर घर? आज हमन संगवारी हो वीडियो बनात हन। आज मस्त आप मन ला देखे ल मिलही हमर इंस्टा में नया नया वीडियो रील वाला, अउ एक ठन कॉमेडी रील घलोक बना हन। देखो बल चाचा के चैनल में डल दी जल्दी से। कइसन चटकत हे भाई कथे। ओंठ हा? हाँ यार, मोर ओंठ हा बिल्कुल चटकत हे। कहाँ से लग गए? जय राम भाई लोग। भूपेंद्र मुंडा। जय श्री राम भैया, जय श्री राम। हाय भैया लोग, नमस्कार, जय जोहार। अलग अलग, अलग अलग, सुनो। है नहीं? दोनों को एक ही जगह नहीं। कोन हरे? नेटवर्क कैसे सीखी? अउ संगवारी हो, 10 झन देखो, लाइक करो। रच ले। एक घाव करो तो ले। डबल, डबल, चौबल, मतलब एकदम से स्क्रीन में टैप करो, तो लाइक हो जाएगी। विक्रम सेन जी, बड़े भैया, हाव, सब बढ़िया हे भैया, मस्त। बस अभी तबीयत खराब हे, इस करके घर आ हूँ। अभी नीचे रहे, तहन ओकर बाद जाऊँ आराम से। मोर में तो होगे। कहाँ, 1.6। हाँ, तो पूरा नहीं होय। तोला कहिथे रे माखन चोर। डबल डबल आवाज आथे। आवाज। हाँ, ये सुनो ना, पास में हमर वजह से। अभी कैमरा चार्जिंग में डाले हन गा, त अपन मोबाइल के चार्जिंग उरकात हन अभी। मतिन, मतिन, मतिन का, मतिन भाई। तू मोर मोबाइल धर के चार्जिंग चालू में है। वो मैं तो वीडियो बनात हूँ। ओए दीदी। अच्छा। बता ट्विंकल, ट्विंकल, ते काला खात रहे सो? लाइक चिवड़ा? चिवड़ा। चिपरा। चिपरा खात हो कथे नोनी ह। नहीं भैया, फाग में निकले हे, सब झन निकले हे। मोर पेपर हे, इस करके मैं हर नहीं गया हूँ और अभी होने वाला है इस कही के। सब सोनू ह फाग में मोर लेगी जैसे कि ना, सोनू ह संगवारी हो, फाग में मोर लेगी जैसे कि अपन दाढ़ी में साफ करवा हे, अउ नी लेगिस ओकर पापा होला। वाह, अइसन बात नहीं है। ये सब साल भर ले ज्यादा हो गई, दाढ़ी नहीं बनाए रहे हूँ, एकदम ऐसे ऐसे, ऐसे ऐसे होवत रहे दिन भर, ऐसे ऐसे करो। अउ एक दाना असन, दाना असन लगे तो साफ करवा देव। हाव का बने नहीं दिखे यार, कहाँ लगथे? कथे हम। हम कथे एक ठन होगे। मतलब दू ठन हो गए। चाचा, चाय बनाबो का? 4 बजने वाला है। टेक करत करत और कहाँ टाइम हो जाथे। कइसे करबो? चल न तो बनाबो। चलो, लेव तो संगवारी हो, मैं बिदा लेत हूँ भाई, जय जोहार। कतना पढ़थस सोनू तें रे? कतना पढ़थस कि पूछत हे तोला? कतना पढ़थस कि पूछत हे? अच्छा, मैं अभी खैरागढ़ में फर्स्ट ईयर करत हूँ संगवारी हो, फर्स्ट ईयर करत हूँ फिर से। कार की बीच में तो नहीं जा सके कोई यार। पहली ले फर्स्ट ईयर से चालू करे हूँ फिर से। चलो संगवारी, मैं वीडियो बनाए के शुरू करथों।